जगदलपुर के आठ पंचायत म विधायक रेखचंद जैन ह करिन विकास कार्य के लोकार्पण। जगदलपुर के विधायक अउ संसदीय सचिव रेखचंद जैन ह काली जगदलपुर विधानसभा क्षेत्र के अलग-अलग ग्राम पंचायत क्षेत्र म करीबन 6.25 करोड़ रुपए के विकास कार्य के लोकार्पण करिन। ये विकास कार्य कवाली, चेचालगुर, कोलाबाड़ा, मिरकुलवाड़ा, चिवालगुर, बड़े बोदल, नवागुड़ा, टोंडापाल जैसे गांव म होए रिहिस हे। ये मौका म रेखचंद जैन के कहना रिहिस हे कि ग्रामीण विकास ला राज्य सरकार ह विशेष प्राथमिकता के साथ म पूरा करे बर प्रयास करत हे। संगे संग गांव म पीने के शुद्ध पानी उपलब्ध कराए बर भी नल जल योजना से घर-घर कनेक्शन दिए जात हे। उनकर कहना हे कि शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार, कृषि जैसे बुनियादी सुविधा के क्षेत्र म राज्य सरकार पर्याप्त पैसा उपलब्ध करावत हे। एखर सेती अवइया दिन म घलो भी अलग-अलग किस्म के विकास कार्य जरूर शुरू करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।